सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया हो। अभी शाम कन के 6 बज के 33 मिनट हो चुके हे और मैं हा अभी फिर से व्लॉगिंग करत हव। अभी जीतू जी आए नहीं हे, फिर से कहे के मतलब कि दोपहर म व्लॉगिंग कर रहे हव और वो वाली वीडियो ला आप मन देख चुके हो। अभी शाम के टाइम हे, चिंटू पढ़ात रहे हव। रबड़ कति चिंटू ला पढ़ात रहे हव, ओकर बाद फिर ओला भूख लगत हे। अब आज ओला बार बार भूख लगत हे, दो बार खाना खा चुके हे और सुबह नाश्ता, मतलब तीन बार ओकर खाना हो चुके हे। तो कुछ भी करे के बिल्कुल मन नहीं होत हे। बर्तन भी अभी तक नहीं धुले हे, थोड़ा बहुत बचे हुए हे। काम म मोर मदद करत हे मोर पति देव ह, है ना। ऑफिस भी जाथे और साथ ही साथ घर के काम म भी मोर हेल्प का बहुत कुछ वही ह करथे। मैं ह थोड़ा बहुत कुछ कहीं कर देथव त कर देथव, बाकी अभी तो बिल्कुल भी कुछ करे के मन नहीं लागे। और अभी खाना चढ़ा देथव, नहीं तो फिर नहीं बनाहूँ तो अगर फिर जीतू आही तो फिर खाना बनाए लग जाही तो वो मोला अच्छा नहीं लगही, है ना। थके दिन भर ऑफिस म एती तेती और फिर प्राइवेट काम म दो चार बात सुनना भी पड़थे। दिखाओ तो। देख, दिखा के क्या करूँ बताओ, क्या करोगे देख के? पढ़ने के लिए मैंने कहा है ना, तो प्लीज पढ़ लो जाके, प्लीज। पकड़ो। आंखों तुमने लइका मन भी इतना कभी कभी परेशान कर देथे ना, एक बार में कोई बात नहीं समझे। जाके पढ़ाई करो, जाओ। इतना बड़े लइका संगवारी हो, कई बार इतना समझदारी वाले बात करे, लेकिन कभी कभी ना इतना परेशान कर देथे ना। अहू म ओखर कोई गलती नहीं है, अकेला हो गए हो, ओखर जेन शौक, ओखर इच्छा, ओखर सपना पूरा करैया रहिस हे बाबू, वो तो चले गए भगवान के यहाँ। नानू फोन लगाए रहिस हे अभी, दिया जलाए के टाइम होइस हे, तो अम्मा हा शायद बोलिस हे कि दिया जलाए के मन नहीं होय अइसे करके, लेकिन घर म दिया देखाए लगथे, जरूरी हे, है ना। बिल्कुल भी कुछ भी चीज माने के इच्छा नहीं होय, भगवान भगवान, है ना। लेकिन का करबे, भगवान ला मानना बंद तो नहीं कर सकत। तो फोन लगाए रहिस नानू ह, तो रोवत रहिस हे, बुलात रहिस हे हमन ला, भाई के आ जावा अइसे कहिके। अभी ऐसे हमर मन के ना सिचुएशन हो गे हे, ओखरो ऐसे हो गे हे कि अगर वो भी हा अगर अपन दुख ला लेके बैठे रही तो ओखरो लइका ऊपर असर पड़ही। अगर मैं ह दुखी होत हूँ, वही चीज में डूबे हुए हूँ, तो मोर बच्चा ऊपर भी अभी फिलहाल चिंटू ऊपर ज़्यादा असर पड़ सकत हे। कुछ चीज़ समझ नहीं आथे, मैं एखर स्कूल ला बंद कराऊँ, का करूँ? अभी 2 महीना कम से कम स्कूल भेजना है मोला। मैडम मेर आज बात करे हूँ और बोले हूँ कि अभी नहीं आए रहिते हूँ, लेकिन टेस्ट है, ओकर वजह से आए हूँ इसे करके। तो बोलत रहिस हे कि जो कुछ भी सिखाएंगे उसमें इसको फिर प्रॉब्लम होगा, इसे करके। काबर कि लिखे बर तो लिख लिही ओहा, लेकिन पढ़े में फिर मुश्किल जाही। बाबू रहतिस तो बिल्कुल भी नहीं चाहतिस कि ओकर पढ़ाई खराब हो, लेकिन अभी ना हमर घर के रौनक ही चल दिए हे संगवारी हो। मैं बतात हूँ ना, सब एक तरफ था, वो एक तरफ। जब वो रहिस हे ना, तो चाहे दुए झन ही क्यों ना घर में रहतिस, कम से कम ऐसे रहे कि हाँ, रात ले आ जही या फिर कहीं गे हे, ऐसे एक उम्मीद रहे। और अब तो पूरा ना घर सुन्ना सुन्ना लगथे बाबू के बिना। कौन देख रहा है भाई? जाओ। बाबू रहे तो एकदम घर भरे भरे टाइप के लगे, लेकिन अब बिल्कुल भी रौनक नहीं लगे घर में। हो गे, का कर दिस भगवान। जीतू फोन लगाए रहेंव अभी, कतका टाइम आबे अइसे करके, 7:30 हो जाही अइसे कहिस हे। जाओ ना बेटा, पढ़ाई करो आप, प्लीज जाओ। लिख के दिखाना मुझे, फिर आपकी छुट्टी, मैं बोली हूँ ना। अगर आपने सही सही लिख लिया तो आपकी छुट्टी, ठीक है? फिर आप मोबाइल गेम खेलना, ठीक है? आपका गेम मुझे बहुत पसंद है, मैं भी देखूंगी आपके साथ साथ। तो पहली तो नानू हर ना मतलब बात करिस हे, ओखर बाद फिर ना ओखर आवाज़ रोए जइसे आइस, त मैं जान रहेंव रोवत हे कहिके, चिंटू कहिस वीडियो कॉल करो अइसे कहिके, त वीडियो कॉल करे। तो फिर ओहर ना देखिस नहीं हे, है ना, रोवत रहिस हे, मैं जान डरे हूँ रोवत रहिस हे। फिर अम्मा बताइस हे कि मैं दिया जलाए बर मन नहीं लगे, अइसे कहिके कहे हूँ, तो रोवत नानू ह अइसे। अउ इतना टाइम अइसे हमर मन के घर के कि इतना टाइम ना, जाओ पढ़ाई करो, प्लीज जाओ। इतना टाइम अइसे हे कि बाबू ह अपन समय घर म देत रहिस हे, थोड़ा बहुत दुकान के पास जाए, लेकिन ओह ना आ जात रहिस हे। इतना टाइम खाना वाना के बनात ले, खात पियत ले बाबू ह खिलाए नानक ला। दिन भर तो जइसे भी ना कट जाथे, लेकिन इतना टाइम के जेन समय हे ना, ओखर बहुत ही ज़्यादा याद आथे। घर म वो अपन समय दे, वो सब कोई ला अपन समय देत रहिस संगवारी, सब कोई ला। अइसे नहीं हे कि वो कोखरो मेरा नहीं बात करत रहिस होही, कि ओखर व्यवहार अच्छा नहीं रहत रहिस होही। सब ला वो एक जइसे ही समझे और छोटे बड़े तक मेरा इतना अच्छा व्यवहार बना के रखे। तभी सब्जी वब्जी तो सब रखा हे, लेकिन मोर कुछ बनाए के मन नहीं लगत हे। अभी का बनाऊँ, मोर कुछ समझ नहीं आथे। सबसे पहले मैं बर्तन धो लेथंव, फिर खाना एक छिन में बन जाथे, भात जेन हे तेन ह, और बाकी सब्जी हर थोड़ा से टाइम लगथे। सबसे पहले बर्तन धुले रही तो फटाक से कुछ भी चीज़ मैं बना लूँ। तोला खाना के भूख नहीं लगे हे बेटा? हाँ, तोला खाना हे टोस्ट, है ना? मैं समझ गई हूँ। ठीक संगवारी हो, मैं एखर सेवा सत्कार कर लूँ पहली, है ना? एला, एखर एक्स्ट्रा ख्याल रखना हे मोला, बाबू के हिस्सा के भी प्यार देना हे, है ना? एला बहुत प्यार करे।